हिकिड़ी उदास औरत कुर्सीअ ते कंध लारे माज़ीअ जे साह हिलन तां यादनि जा कोड मेरिया। हा हिकिड़ी उदास औरत कुर्सीअ ते कंध लारे माज़ीअ जे साह हिलन तां यादनि जा कोड मेरिया। यादुनि में बांसुरीअ जी मिठड़ी हसीन धुन हुई। हा यादुनि में कंहिं सुबुह जो गीता जो ज्ञान पोखियो। हा यादुनि में बालकूनी अधु राति जो ॿरी पे के नज़म खे पढ़ी हो कागर जा पाण वेरियो। हाय बेनाम दिल लॻीअ जो शीशो चुभी रहियो हो। हाय हाय सिगरेट जे अधर में हिकु शख़्स जी रहियो हो। सिगरेट जे अधड़ में हिकु शख़्स जी रहियो हो। बेनाम दिल लॻीअ जो शीशो चुभी रहियो हो। वाह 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 सिगरेट जे अधर में हिकु शख़्स जी रहियो हो। वाह। हू शख़्स ख़ाल जहिड़ो हू ज़ख़्म जी नदी हो। अल्लाह। जंहिंजे अचण वञण सां औरत ठही डठी पई। वाह हू शख़्स ख़ाल जहिड़ो हू ज़ख़्म जी नदी हो। जंहिंजे अचण वञण सां औरत ठही डठी पई। औरत उहा अमरता सिगरेट मां सरी जे हुन जा ते ॾींहं ॿारिया हुनखे चवनि था साहिर। साहिर जिते ख़तमु थियो अमरोज़ जो जनमु थियो। वाह साहिर जिते ख़तमु थियो अमरोज़ जो जनमु थियो। अमरोज़ मुंहुं खे ओढ़ियो अमरोज़ खे ढकियो मुंहुं। ढकियो अमरोज़ जी कहाणी रंगनि जो मेर आहे। हाय। मूंखां पुछो हुयो कंहिं अमरोज़ केरु आहे। वाह हिकु ख़्वाब में नदीअ जो सरसब्ज़ हो किनारो। हिकु झूपड़ी कखाई नारेल जा डिघा वण। अल्लाह हिकु ख़्वाब में नदीअ जो सरसब्ज़ हो किनारो। हिकु झूपड़ी कखाई नारेल जा डिघा वण। पुलार मां पराहूं सूरज देवता जो आयो पे नूर लहंदो। तख़्ते जी बेच भर में तरंदड़ अछा पखी हुआ। वाह कोयल जी कूक मेरे कचरीअ विरांड वेठे जिनसार खे तराशियो। संसार जी गिचीअ में हसली जियां घड़ियनि खे आई पे हीर पाइण। हाय साम्हूं खुलियल दरीअ मां सरमस्त बेख़ुदीअ सां हिकु शख़्स पे निहारियो। हू शख़्स ॼण फ़रिश्तो या पृथ्वी जे पड ते रब जो ज़हूर आहे। अल्लाह मूंखां पुछो हुयो कंहिं अमरोज़ केरु आहे। केरु आहे हा मूंखां पुछो हुयो जंहिं अमरोज़ केरु आहे। उनखे ॾिसी चिताए ऐं पाण खां पुछो मूं हा अमरोज़ केरु आहे। वाह मूंखां पुछो हुयो जंहिं अमरोज़ केरु आहे। उनखे ॾिसी चिताए ऐं पाण खां पुछो मूं अमरोज़ केरु आहे। हाय ही माठको मुसवर रंगनि जी ताज़गी आहे। हिकु पैर आऊं आहियां अमरोज़ हिकु सदी आहे। अमरोज़ आहे अमरता अमरोज़ ज़िंदगी आहे। वाह। अमरोज़ पंधु मुंहिंजो अमरोज़ पेर आहे। मूंखां पुछो हुयो कंहिं अमरोज़ केरु आहे। अरे यार वाह वाह मनोहर वाह ज़बरदस्त।